धिक्कार करिवो I will I said it now. Ajase. Namo nayako. Namo kharanayako. ए दुनिया करे मुंह गटाए अनाथ. why भगवान कहिले भगवान. आउ खराब रे कहिले शैतान. ମୁଁ କରି ଶୈତାନ ସେଥିରେ ହାତ ଦେଇଛୁ ମାନେ ତୋ ବେଳାଟା ବହୁତ ଖରାପ ଆଉ ଦେଖ सिंहको अवस्था भलो करी सुनिले बेटा आजिठु ए सहर बटी आदाय करिया मन आउ जदि केबे बटी थारा धरी ए पाटली गारे बुलिबार कथा देखिछि ना रहिबु तू ना रहिबु तो थारा ए नागा गोटे महाबड़ बाघ तू ता देहरे टिको मारिछु माने तू सळा दिने ना दिने मरिबो सदादिन पर्यंत ए आजाद सिंह बचिछि सदादिन पर्यंत ए पाटली गारे केही बटी आदाय करि परिबे नाही ए आजाद सिंह नियम कहि कहूछि बचिथिबा पर्यंत